अथ अर्धनारीनर्तेश्वरस्तोत्रम् चाम्पेयगौरार्धशरीरकायै कर्पूरगौरार्धशरीरकाय दम्मेल्लकायै च गज्जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय कस्तूरिका कुङ्कुम चर्चिताय चितारजः पुञ्जविचर्चिताय कृतस्मराय विकृतस्मराय नमः शिवाय च नमः शिवाय चलत्क्वणत्कङ्कणनूपुरायै पादाब्जराजत् फणिनूपुराय हेमाङ्गदायै भुजगां गदाय नमः शिवायै च नमः शिवाय विशालनीलोत्पललोचनायै विकासिपङ्केरुहलोचनाय समेक्षणायै विषमेक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय मन्दारमाला कलितालकायै कपालमाला कितधः कंधराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय अम्भोदरश्यामलकुन्तलायै तटित्प्रभाताम्रजटाधराय निरीश्वरायै निखिलेश्वराय नमः शिवायै च नमः शिवाय प्रपञ्चसृष्ट्युन्मुखलास्यकायै समस्तसंहारकटाण्डवाय जगज्जनन्यै जगदेकपित्रे नमः शिवायै च नमः शिवाय प्रदीप्तरत्नोज्ज्वलकुण्डलायै स्फुरन्महापन्नगभूषणाय शिवान्वितायै च शिवान्विताय नमः शिवायै च नमः शिवाय एतत् पठेदष्टकमिष्टदंयो भक्त्या समान्यो भुवि दीर्घजीवी प्राप्नोति सौभाग्यमनन्तकालम् भूयात् सदा तस्य समस्तसिद्धिः इति श्रीमच्छङ्कराचार्यविरचितम् अर्धनारीनटेश्वर स्तोत्रम् सम्पन्नम्।